लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक म मितानिन मन ल सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म देहे जावत हे 7 दिन के विशेष प्रशिक्षण, जेमा 140 ले 150 मितानिन दीदी मन प्रशिक्षण के लाभ ल उठाइन। अउ प्रशिक्षण म शहरी, ग्रामीण अउ दूर अंचल के अवइया गांव के महिला मन तको प्रशिक्षण के लाभ लीन। मितानिन दीदी मन के कहना हे के प्रशिक्षण के माध्यम ले संदेश देहे जात हे के समुदाय के लोगन मन ला शासन के योजना के लाभ भी मिलत हे, जइसे के इलाज बर कैंसर जइसे इलाज के रोकथाम करे के प्रयास करे जात हे। हम 7 दिन बर प्रशिक्षण ले बर आए हन, अउ हमन अभी प्रशिक्षण लेके जाबो। तभी आए हन, त हमला 3 दिन होगे प्रशिक्षण ले। हमन जन्मजात विकृति के बारे म सीखे हन, नवजात के बारे म सीखे हन कि नवजात देखभाल कइसे करना हे, ओखर बारे म सीखे हन। त हमन गांव म जाके कि नवजात के देखभाल कइसे करना हे, कि नवजात म जन्मजात विकृति होथे, तेन ला कइसे बचाना हे, घर वाले मन ला कइसे सलाह देना हे, ओला हमला गांव वाले मन ला जाके परिवार वाले मन ला समझाना हे। कहाँ से आए हो आप? डंगनिया। डंगनिया जंगल। हाँ। खासकर से जंगल एरिया में नशा के ज़्यादा लत देखने को मिल रही है, कहाँ तक सुधार पाएंगे आप? दस्त है, निमोनिया, मलेरिया। क्या क्या बताया जा रहा है, कितनी महिलाएं भाग ले रही हैं? इसमें 117 अभी महिलाएं, मतलब हमारी मितानिन दीदी भाग ली हैं। और क्या बोलते हैं, इस प्रशिक्षण में जो समुदाय के लोगों को है, वो शासन की योजना के बारे में उनको पूरा लाभ दिलाती हैं हमारी मितानिन दीदी। और जो कैंसर हो रहा है उसको भी मतलब रोकथाम करने के लिए हमारी मितानिन दीदी जो प्रशिक्षण लेके जाते हैं और वो गांव पे पारा बैठक के माध्यम से जागरूकता लाते हैं। कितने पार्ट में होने वाली ये प्रशिक्षण है, कितने दिवस की होगी? ये 7 दिवस की है। अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।